सिंध हाई कोर्ट निगरान वॾे वज़ीर जस्टिस रिटायर्ड मक़बूल वाकड़ जी मुक़ररी ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ॿुधण जोगी करार ॾींदे रद्द करे छॾी। सिंध हाई कोर्ट में निगरान वॾे वज़ीर जस्टिस रिटायर्ड मक़बूल वाकड़ जी मुक़ररी ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ॿुधणी थी, जंहिंमें दरख़्वास्त गुज़ार मौक़िफ़ अख़्तियार कयो त आइन जे आर्टिकल 207 तहत जस्टिस रिटायर्ड मक़बूल वाकड़ निगरान वॾो वज़ीर नथो थी सघे। दरख़्वास्त गुज़ार जे मौक़िफ़ ते जस्टिस यूसुफ अली सईद चयो त दरख़्वास्त गुज़ार ग़लत कानून ॿुधाए रहियो आहे, उनखे पाकिस्तान सर्विसिस रूल्स ॾियणु घुरिजे। एडवोकेट इब्राहिम अबड़ो पंहिंजनि दलीलनि में चयो त जस्टिस रिटायर्ड मक़बूल वाकड़ 4 अप्रैल 2022 ते सुप्रीम कोर्ट मां रिटायर्ड थियो हो। 2 सालनि ताईं हू कंहिं बि अवामी उहिदे ते कमु नथो करे सघे। ॿुधणी दौरान चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट अहमद अली शेख वाज़े कयो त मक़बूल वाकड़ सुप्रीम कोर्ट जो रिटायर्ड जज आहे। वकील एहतराम सां ॻाल्हाए। धुरियुनि जा दलील ॿुधण खां पोइ सिंध हाई कोर्ट सिंध जे निगरान वॾे वज़ीर जस्टिस रिटायर्ड मक़बूल वाकड़ जी मुक़ररी ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ॿुधण जोगी करार न ॾींदे रद्द करे छॾी।